बाळक चाहे कितना ही बड्डा हो जा, बाप बाप रह्या करे डिम्पल। अर जै इसी ए बात सै ना, साला जड़ै भी दिखै, उड़ै काट दियो, मैं अपने आप देख लूंगा पाछै। बाळक गलती कर दिया करें अर माँ बाप उन्हें माफ करया करें। मन्नै कह दी ना, आइंदा इसी गलती नहीं होगी। उस्ताद, कसूती मोटी पिंडी होंदी आवै है, के माल खाओ हो? हमनै भी बता दो। जो तम खाओ बेटा, वो ही खाऊं हूँ मैं तो, पर थारे तरियां जळता कोन्या मैं देख के किसे नै। ना साहब, इसी बात तो कोनी, हम किस पै जळां हां? असल में म्हारा खाया पिया लागदा कोनी। और वो ताई बाला का फोन आया था, वो के गांजे के रुपये नहीं दे के आया तू? रुपये तो दे के आया था, ऊँ झूठ बोल दी होगी, न्यू सोचा दोबारा रुपये ले लूंगी। मन्नै चलाण की जरूरत ना सै, आच्छी ढाळ जाणू हूँ तन्नै। मेरा नाम ले लेगा, कित कित फ्री में के के लेवै तू। साहब। हाँ। वो कलवा मार दिया। कलवा मार दिया? किसने? नुए तो कोनी बेरा किसने मार दिया। एक बार नाम बता दे, उसने मेरा भाई कलवा मारया है, धरती पर खोद दूंगा। उसकी लाश मिली है उड़ै। फिर बेरा पाड़ो ना, क्यां ताईं छोड़ राखे हो तम? जब बेरा ए पाट ज्या ना, तो उसका हाथ गेल ले आऊंगा अर मैं, जिसने कलवा का हाथ बढ़ाया है। डिम्पल, जिसने भी यो काम करया सै ना, छोड़ियो मतना। छोड़ां कोनी जम्मा भी, काचा नै खा जावांगे। चल मेरे गेली। भाई, अब तो पैर में भी आराम है थोड़ा थोड़ा, और यो हाथ की भी सूजन कम हुई। धीरे धीरे मेरा भाई बिल्कुल ठीक हो जाएगा, देखिए तू। अरे एक ना, कुछ खा लिया कर, तुझे 20 बार कह रखा मैंने, फल फ्रूट ला के रखूँ हूँ, खांदा ही नहीं है। कित ध्यान जा है तेरा? इब्बे कुकर भूख लग जाएगी है। जिस भाण का भाई न्यू खाट में पड़्या हो, अर भाण बाहर तै कमा के ल्यावै, उस भाई नै भूख कुकर लगेगी? ठीक है, मत खा, मत कुछ कर, खड़ा होकर काम पर चला जा। है तेरी हिम्मत जाने की? अभी भी डॉक्टर ने पूरे 6-7 महीने का रेस्ट बताया है तुझे, तब जाके तू अपने पैरां पे खड़ा हो सके है। अर रही मेरी बात, अगर मेरा कोई दिक्कत परेशानी होंदी या फिर मेरा कोई एक्सीडेंट हो जाता, तो तू मन्नै बिठा के खुआ कोनी सका था? पागल है, एक भाई का तो फर्ज यो हो। तो भाण का के फर्ज होवै? इसका मतलब भाण पीछे हट जा? वा जिस कलाई का राखी बांधै है कि वो हमेशा सुरक्षित रहवै, सेफ रहवै, अर अगर जो उसकै कोई दिक्कत आ जा तो वो मुसीबत में पैर पीछे हटा ले। ना भाई, तेरी बहन मरते दम तक तेरे साथ खड़ी रहेगी, वा कदे भी पीछे कोनी हटे। कोई बात ना, तू टेंशन ना ले, मैं तावळी ठीक हो जाऊंगा। हाँ, या बात बोल्या कर। देख, मेरे मन नै भी कितनी तसल्ली मिलै है। अरे, तू आराम कर, तेरी कुछ दवाइयाँ खत्म हो रही हैं, मैं वे लेकर आऊँ, ठीक है? ठीक है, लेकिन संभल के जाइए थोड़ा बाहर। ठीक। ठीक। दोनों ऐसे खिले सच में एक ही चमन। तन्नै हर सितम जो मेरे पै कुछ सोच के करया सै, कुदरत नै सिला उसका आखिर तेरे तै दिया सै। ओ दुनिया शिकस्त तेरी सरेआम देखेगी। साला, जब तै थारे भरोसे काम छोड़्या सै ना, रोज कोई ना कोई नुकसान हुआ है। तो सब ठीक रहा, न्यू बताओ आप। चूड़ी पहर ल्यो अर घर में बैठ जाओ। तो काम तो करने लग रहे हैं ना। के काम करण लाग रहे सो? के बात सै रे? उस्ताद, अपनी गैंग का नै ढिम्मा भी मार दिया। अरे, यो कुण पाछै लाग रहा हमारे? दिन पे दिन, रोज की रोज कोई ना कोई आदमी मर जा है। के बेरा बॉस? उस्ताद, मन्नै बेरा है, सोमबीर की बेबे रजनी। बावळा हो रहा सै के? छोरी तै इसा काम होया रै कदे? फिर वो नू भी भोली ढोली है। भोली ढोली बण के नै चलाकी खेल जा है। अर वा चलाकी अपणे गेली खेल गई वा। मन्नै नै हाथ धोंदी देखी थी टंकी पे। तन्नै पक्का विश्वास है भाई की? उस्ताद, विश्वास है ना, जब आपकै आगै फूट्या हूँ। डिम्पल, अजय कुंडू के सै अर उसकी दहशत के है, दिखाऊँ छोरी नै, उसका वो हाल करिए, अक मेरे रुतबे कानी देखण की किसे की हिम्मत ना हो। आप टेंशन ना लो, उसा ए काम होगा, उसकी रूह भी कांप जाएगी, जिस गेली पंगा लिया उसने। बस, मैं नुए चाहूँ, बड़े खून पसीने तै खड़ी करी है सल्तनत। अगर या डगमगागी ना, तो फिर कुछ नहीं रहेगा। कह दी ना आप ती, उसकी लाश आपके कदमां में पाओगे। जा तो फिर। अर जब तक उसकी लाश मेरे स्यामी नहीं लियाओ ना, मन्नै शक्ल मत दिखा दिए। उस्ताद, यो तो रोज का काम हो गया। इब शांति तै ना बैठो, खींच के काम ले लो, नहीं तो नू मान लो अपनी गैंग खत्म हो जाएगी। डिम्पल मेरा ब्रह्मास्त्र है, जब कोई काम ना आया करे ना, यो ही आया करे। इस खून नै गरम करो, उबाले मारो। छोड़ दो, छोड़ दो। चुपचाप हो जा। इसनै एक बार उड़ै ले चल। छोड़, छोड़ दो। अरे बीड़ू, कड़ै लेके जा रहे हो? इसका मतलब? देख, मेरा सिद्धांत एक है, लड़की राजी तो कड़ै भी ले जाओ। ओ! या राजी है अर इसकी भाण है, अपना काम कर। ले। एक बार मर्जी तो पूछ ले लड़की की। अरे मर्जी है इसकी। बोल रहा हूँ ना, तो आराम से समझ जा। समझ तो तू जा, म्हारे काम में टैंग ना अड़ावे, ना बहुत बुरा होगा तेरे गेल। एक सेकंड बीड़ू। ए छोकरी, तेरे साथ जबरदस्ती करें ये? देख, लड़की नाराज तो मैं नाराज। ये बता, थारा के करूं? ओ भाई, तू कौन है? अरे क्यूं टाइम वेस्ट करना रे हमारा, जान दे ना। मेरे तक है। आपने कोई दिक्कत जी? देखो, अपन को जो ठीक लगा, अपन ने कर दिया। बीड़ू का तो ये फर्ज है। ठीक है, धन्यवाद। ओ, तेरे तो चोट लग रही है। नहीं, मैं ठीक। अरे रे रे रे, मैडम, तेरे चोट लग रही, कितनी दूर जाएगी, फिर गिर जाओगी। नू कर, चल मेरे साथ, तेरे को बढ़िया हॉस्पिटल दिखा दूंगा, इलाज करवा दूंगा। नहीं, मुझे किसी इलाज की ज़रूरत नहीं है। अरे, मेरे जान पहचान के डॉक्टर हैं, टेंशन ना ले। एक हेल्प क्या कर दी, तू तो मेरा चेप ही होंदा जा रहा है। मन्ने किसी की हेल्प की जरूरत ना है। ओ मैडम, इन छोकरीबाजियां तै मैं दूर रहा करूँ, ठीक है? अगर तन्नू लगे तो थारी म्हारी राम राम, मैं चालूँ। दिल दीवाना पागल मेरा हो गया, दिल खो गया तेरे प्यार में, खो गया। दिल खो गया तेरे प्यार में, खो गया। अब तो आराम होगा ना इंजेक्शन लगने के बाद? हाँ जी। वैसे ये बंदे कौन थे? बहुत लंबी कहानी है, तो मैं क्या बताऊं? अरे ना ना, अपना सफर भी कट जाएगा और तेरी कहानी पूरी हो जाएगी। एक टाइम में मेरा भाई भी तेरे की तरह ही गुंडा था। मैंने उसकी वा गुंडागर्दी छुड़वा के उसे आम आदमी बनाया, तो लोगों ने वो जीण नहीं दिया। वो ऐसा बना के खाट पे गेर दिया कि ना तो वो कुछ खा सकदा, ना कुछ पी सकदा अपने आप लेके। तो अब मैं अपने भाई का बदला लेण लाग रही हूँ, तो ये लोग मेरे भी पीछे पड़ रहे हैं कि मन्ने भी मार देंगे, लेकिन मैं उनमें तै ना हूँ जो इतनी जल्दी हार मान के बैठ जाऊँ। एक एक को खत्म ना कर दिया, इतने तक चैन की सांस ना लूँगी मैं। अब तो चैन की सांस ले ले, मैं उन बंदा मां तै ना हूँ, ठीक है? चल। उस्ताद जी, उस छोरी ने तो ठा ल्याए थे, रास्ता में नै बेरा नी कौन आ गया, उन्नै म्हारे इतने लात घूंसे मारे हैं, हम तो जान बचा के मुश्किल आए हाँ। तेरा आड़ै शाबाशी लेण आया है? कोई काम करो हो पूरा। मन्नै तो इसा लागै जणू हिजड़ा की फौज बना रखी मन्नै। साहब जी, इसमें म्हारा क्या कसूर है? हमने म्हारा काम तो पूरा कर ही दिया था। क्या आग पूरा कर दिया था? जब पूरा करोगे ना, तो वा छोरी आड़ै दिखै मेरे स्यामी मन्नै। यो मौका दे दो जी, म्हारे पै गलती होगी, अगली बार नै मौका कोनी चुकण द्यां मैं। भतेरे मौके दे के देख लिए थारे तै, थारे बस की सै कोन्या कुछ, देख लिया मन्नै ढंग। मन्नै कुछ करणा पड़ेगा। कुंडू नै यो साम्राज्य लोगां की घेटी काट काट के उनकी छाती पे पा धर के बनाया सै, इसनै नू ना मिटण दूं मैं। उस्ताद जी, हम इबका खाली हाथ डगर गए थे, हथियार लेके कोनी गए। कौन सी बड्डी बात सै, छोरी आली बात सै, इबका ठा ल्यावांगे। इबका इन दोनों हाथां में नै हथियार ए पावेंगे। जंग लाग ली है थारे हाड्डां में, थारे बस की कुछ ना सै। कोई बात कोन्या, देख ल्यूं, ले जाइए कितने का हथियार लेके जागा। अर जब फेर यो काम नहीं होया ना संदीप, तू मन्नै आच्छी ढाल जाणै सै अक मैं के कर सकूं। साले नै बीड़ी में सुल्फे की ढाल घाल के पी जांगा। सारे के सारे निकम्मे। या अपनी कुटिया है और ये मेरे मालिक की। ठीक है, तो फिर मैं चलूँ जी? आपको पता है मेरे भाई की हालत कैसी हो रही है। पहली बार घर आए, कोई चाय पानी नहीं बिड़ू? नहीं, नहीं, फिर कभी, अभी तो मुझे जाने दो, नहीं तो आपके बॉस आ गए तो फिर पता नहीं क्या सोचेंगे। अरे, उसकी टेंशन ना है। देखो, कभी इस बदन पे एक धागा नहीं था, और आज देख, सब कुछ उसी की देन है। अपने दोस्त जैसा है, दिक्कत वाली बात नहीं है। ठीक। अगर आप चाहो तो मैं आपने छोड़ दूंगा। ना, ना, मैं अपने आप चल जाऊंगी। बेटी, तू कौन? अरे बीड़ू, यो फाटक के पास है ना कुछ। चुप, मैं तेरे ते बात नहीं करदा ना। कौन है बेटी तू? मैं, जिस तरह आपने इसे सहारा दिया था, मुझे भी उनमें तै एक लगा लो। बेसहारा, ना माँ का पता, ना बाप का। एक भाई है, उसके साथ भी लोगों ने इतने अत्याचार करे कि वो अपने पैरों पर खड़ा नहीं हो सकता। और आज वही लोग मेरे साथ भी वही करने वाले थे जो उन्होंने मेरे भाई के साथ करा। वो तो भगवान ने टाइम पे ये भेज दिए और मेरी जान बच गई। लेकिन मैं आप तै क्यों बताण लाग रही हूँ? आप तै बताण का तो कोई फायदा ही नहीं है, क्योंकि आप भी तो ऐसे ही हो। इसी बात कोनी बेटी, इसने गलती इतनी बड़ी कर रखी है, जिसकी सजा दे रखी है मन्ने इस तई। इसने दारू पी ली थी। एक दारू के बदल आपने इससे बोलना छोड़ दिया, बात करनी छोड़ दी। कितने दिन की जिंदगी है आपकी, या फिर इसकी, या फिर मेरी? हम लिखवा के थोड़ी ला रखे हैं। क्या पता भगवान म्हारे पै तै कद या जिंदगी छीन ले, फिर तो हम एक दूसरे तै चुप ही हो जांगे ना, कदी भी बोलने का मौका नहीं मिलने का। जब तक इस दुनिया में हो, बात करते रहो और हंसते रहो। बेटी। समझदार लड़की है, देख कितनी ज्ञान की बात बता रही। ओ बेशरम, इब तो सुधर जा, अक सजा और लंबी करूं? अरे बीड़ू, होगी गलती, आइंदा नहीं होगी। आगे ध्यान राखिए। हाँ। चल बेटी, किमे खाणा खुणा खा ले। ना ना, अब मुझे जाण दो, मेरे भाई की तबीयत। आपके पैर में। तबीयत ज्यादा ही खराब है, उसे जाके देखना पड़ेगा। ठीक है, फिर आइए, हैं? बीड़ू, 1 घंटे में आया गया। एक बात है भाई, इब तेरे पैर का सोजा कम होता जा रहा है, अर कुछ दिनां में या हड्डी बिल्कुल परफेक्ट जुड़ जाएगी। मैं इतने शब्दां तै, इतने प्यार तै मेरा ख्याल रखण लाग रही। मन्ने ना तो उठण देंदे, ना बैठण देंदे, ना किते जाण देंदे। पता ठीक भी कोनी होगी। फिर बेटा, मन्ने एक बात बता, तू चाल के करेगा के, जब इस पैर में आराम नहीं होंदा? इतना बता, के पाड़ फोड़ेगा तू? लिटा रह आराम तै। माँ, एक भाई के घणे फर्ज हो हैं, अर मन्ने वे फर्ज भी पूरे करने हैं। इब बहुत वक्त पड़्या है, बहुत घणा टाइम है बेटा फर्ज पूरे करण का। हाँ। तू ठीक हो जा, फर्ज आपे पूरे हो जाएंगे। अरे माँ, एक बात बता। देख, माँ खाट में पड़े, या बाहर तै कमा के ल्यावै है, मेहनत करण लाग रही है, तो मन्ने अच्छा लगे? अच्छा तो बेटा किसे ने ना लागे, पर करे के, मजबूरी का कोई मोल हो? हाँ, ये सब तो ठीक। माँ, थारे तै एक बात पूछनी थी मन्ने। देख, बुरा ना मानिए, लेकिन आप उरे रहो हो, इतने दिन हो गए, मन्ने अच्छा लगे है, सेवा भी आप करो हो, लेकिन मतलब जो मैं पूछना चाह रहा हूँ, समझो तुम। कहने का मतलब यो है माँ, थारा भी तो परिवार होगा ना, ना किसी का फोन आंदा, ना कोई नू पूछ दे कि तम कित रहो, के करो हो। मन्ने आज तक तमने वापस जाते हुए भी नहीं देख्या कि तम जाके अपने घर वाले तै मिल के आओ हो। सही कहे बेटी, मन्ने भी मेरे बारे में थारे तै बतानी चाहिए कि मैं क्यों रह रही हूँ आड़े। मेरे भी घर है, मेरी भी एक दुनिया थी, एक बेटी थी मेरे, वा कॉलेज में जाया करदी, गुंडा ने उसने ठा लिया और उसकी खराब माटी करके वो मार के खेतां में गेर दी। उसके सदमा में मेरा आदमी पागल हो गया, घर तै लिकड़ गया। उसका आज तक भेद नहीं कि वो है कित। मैं अकेली रह गई मेरे घर में। मैंने बहुत चक्कर काटे पुलिस के, किसी ने मेरी सुनाई नहीं करी। फाइल रद्द कर दी मेरी। फिर मैंने उस दिन तो सोच लिया था कि ये गुंडे और पुलिस वाले किसी के नहीं होंदे। मन्ने नफरत होगी इनतै। लेकिन इसने मेरी मदद करी ना, जब मन्ने नू एहसास होया था कि धरती पै आच्छे लोग भी हैं, फिर मन्ने नू सोची कि यो किसी एक की भी इज्जत बचा लेगा ना, तो मन्ने नू महसूस होवे कि वा मेरी बेटी ही है, ज्यां तै मैं आड़े रहण लागी। माँ, मन छोटा ना करे, मैं भी तो तेरे बेटी जैसी हूँ ना। और देख, बेटी बेटी नहीं, तन्ने तो बेटा भी मिल रहा है। और अगर हम तन्ने किसी चीज की कमी लगण देंदे हो, तो हमने कहो। मन्ने कोई कमी कोनी, सिर्फ बस तेरे कन्ने देखूं ना तो मेरी बेटी याद आवे। मैं तेरी बेटी ही हूँ माँ। हाँ, उसे तो मैं वापस नहीं ला सकती, और शायद मैं कभी उसकी जगह भी नहीं ले सकती, लेकिन माँ, मैं तुझे कभी अकेला नहीं छोड़ने की हूँ। यो मेरा वादा है तेरे ते। ठीक है। देख ना माँ, भगवान ने माँ बाप का साया तो म्हारे सिर पर तो पहला ही ठा लिया था। अर इब दूबर में हमने माँ का साया उल्टा लौटा दिया। बेटा, मैं भी एक अनाथ ही हूँ किसी किस्म की। कौन है मेरा सहारा? नहीं माँ। इब तो मैं थारा सहारा और थम मेरा सहारा। ये मत सोचो कि मैं गरीब हूँ। घर भी ठीक है, पैसा भी है, पर मेरे धोरे रहण नै इंसान तो कोनी। तो माँ, हमने किसी पैसे की और किसी घर की जरूरत ना है, हमने तेरी जरूरत है। और आज तै हम सारे एक परिवार बनकर रहेंगे। ठीक है बेटा। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। हंसते हंसते हम सह लें हर सितम, हंसते हंसते हम। आज तन्ने कुछ महसूस करया? क्या? मौसम, हल्की हल्की धूप, हल्की हल्की छां, धीमी धीमी हवा, या कुछ कहना चाह रही है? पता नहीं, मुझे सुनाई नहीं दे रही कि या क्या कहना चाह रही है। तेरे मुंह से सुनना चाहूँ, तू ही बता दे। या कहना चाह रही है कि राज, जो कुछ तेरे दिल में है, वो खुल के बोल दे, हम तेरे साथ सां। दिल की बात छुपानी नहीं चाहिए। जो तेरे दिल में है, वो खुल के बोल दे। आज मन्ने भी तो पता चले कि तेरे इस दिल में क्या है। मेरी जिंदगी किसी अलग मोड़ पर जाना चाहवै है। अगर तू साथ देवै तो मैं उन सब तै आज़ादी पाना चाहूँ हूँ, जिनने मैं बंदिश में ल्या रख्या हूँ। मेरे पे सिर्फ एक बंधन रहना चाहिए, तेरा। क्या हो गया? कुछ नहीं राज, तुझे पता है मेरा क्या लक्ष्य है, अर मैं अपने लक्ष्य तै भटक नहीं सकती। जे मैं इस तै भटक गई, तो मैं अपने भाई तै नजरां किस तरह मिला पाऊंगी, जो वो खाट में पड़ा है, इस आस में कि एक ना एक दिन तो मैं ठीक होऊंगा और उन तै बदला लेऊंगा। रजनी, इस बात का तन्ने अच्छी तरह बेरा है, अकेला जणा भांडा ना फोड़ सकता। मैं तो उस काम में भी तेरे साथ सूं, अगर तू चाहे तो। ना राज, मैं अभी तैयार नहीं हूँ इस चीज के लिए। अभी जो मेरा काम है, मन्ने वो करण दे, उसके बीच में ना आवे। भूल जाना तू मुझे, जिंदगी संवारना, याद ना करना मुझे, हंस के दिन गुजारना, याद ना करना मुझे, हंस के दिन गुजारना। पी लिया बेटा? हाँ, पी लिया माँ। ठीक सै। रजनी किन्नै है? रजनी तो उसकी दोस्त का बर्थडे था, उड़ै गई है। तू एकली भेज दी माँ तमने? बेटा, एकली कोन्या गई वा, मैं छोड़ के आई सूं, और आवेगी ना जब मेरे धोरै फोन कर देगी, मैं जाके ले आऊंगी। तो माँ, तू भी ओड़े रुक जांदी ना, उसके सेती आ जाया कर। मैं तो कहूँ थी बेटा, मैं तेरे गेल चाल पड़ूंगी बेबे, फिर वा न्यू बोली, माँ तू भाई ने संभाल लिए, माँ आपे आ जाएंगी। फिर मन्ने न्यू सोचा, बीमार आदमी और चोट लागी ओड़ा का तो धोरै रहना चाहिए आदमी जरूर बेटा, एकला नहीं छोड़ा करे उसने। एक बात बता माँ, मेरा के हाड़ पाट रहा है? बेटा, हाड़ पाटण की बात कोना होया करदी, तेरे धोरै रहना बहुत जरूरी सै मन्ने। ए माँ, 2-4 घंटे मैं भूखा रह लूँगा, प्यासा रह लूँगा, सब किमे बिना रह सकूँ, लेकिन उस छोरी का ख्याल रख्या कर। उसका ध्यान नहीं है, तू क्या सोचे है, मैं ध्यान ना रखदी उसका? माँ, तन्ने कोनी बेरा, गुड़िया भी भोली है, उसने अच्छा बुरा का बेरा कोनी, कौन अच्छा है अर कौन बुरा, तो उसका ख्याल रखणा जरूरी है। कोई बात ना बेटा, वा बहुत समझदार है, तन्नै लाग्गै भोली। माँ। अर आज गई है वा, आज पीछे कोना जाण दूंगी। हाँ, अर आगे तै बाहर जाओ नै तो सेती ताम ना जाणा। ठीक सै, मैं चली जाऊंगी गेला। असल तो मैं उसनै जाणे कोन दूं, अर जावेगी तो मैं उसके गेला जाऊंगी। बस। इब ठीक? हाँ। खुश? बस, इब उसका ख्याल पूछ ले, एक बार फोन कर ले, न्यू कह फ्री होगी के कुइयां सी आऊँ। तू एक काम कर, सो जा चादर ओढ़ के, उसका ख्याल सै मन्नै, मैं अपणा आप ल्याऊंगी जाके, घणी दूर कोन्या, पांच घर छोड़ के तो सही। माँ, मन्नै नींद कोनी आवे जद लग वा नी आ ज्या करा। तो तू दीवार के लाग्या बैठा रहेगा इतने? हाँ। हद होगी भाई, मेरे पे भरोसा कोनी? भरोसा तो खुद ज्यादा है माँ तेरे पे, लेकिन एक बार फोन कर ले। ठीक सै, कर लूंगी फोन। ले तेरा फोन दे तो। करूँ मैं फोन, लेट जा इतने तू। रजनी। हाँ माँ। के करण लाग रही तू यो? यो सफाई सी करूँ हूँ आड़ा की। अब कितने दिन हो गए, सिलने का तो मौका नहीं मिलता है। बेटा। हाँ। इसने तो छोड़ तू, पर मेरी बात सुन, थोड़ी सी संभल के जाया कर, क्योंकि सोमबीर कै तेरा शक होण लाग गया अक रजनी कित जा है। मैं कई एक दिन बहाने लगाऊंगी। कुछ कह्या है के माँ भाई ने? कह्या तो किमे कोनी, पर रात नै बूझै था वो मेरे ते, अक माँ रजनी कित सै, उसनै बहुत फिक्र रहै है तेरी। फिर माँ, मैंने तेरे ते कह्या तो था कि वो बहाना मार लिए। वो बहाना मार दिया, फिर भी न्यू बोला, माँ तू गेला कोनी रह जांदी उसके उड़ै, एकली रहगी वा छोरी। मन्नै न्यू भी कह दी थी, बेटा मैं जाके ले आऊंगी, अर छोड़ के आई थी मैं उसनै, तू चिंता ना करै। न्यू कहा, माँ वा बालक सै, उसनै संभाल कर राख्या कर थोड़ी। माँ, कुछ दिन की बात और है, तीन तो मैंने टपका दिए, कुछ बदमाश और रह रहे, जिन्हें खत्म करना ही भी जरूरी है। उसके बाद फिर हम खुशी खुशी अपनी जिंदगी जीवेंगे। मैं तेरे तै हाथ जोड़ के विनती करूँ हूँ, जब तक भाई तै कुछ भी पता नहीं चलना चाहिए। बेटा, मैं तो भाई नै कोनी बताऊं, पर यो थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा इब ठीक होंदा जा है। बाई चांस मान ले यो तेरे गेल गेल चल्या गया, फिर मैं के करूंगी, के जवाब दूंगी इसनै? मैं वा नौबत आण कोन दूं माँ, बस 3 दिन का टाइम, 3 दिन के भीतर भीतर मैं सारां नै खत्म कर दूंगी। थोड़ा सा ध्यान तो बेटी, के करूं मैं? नुन्ने वो छोरा नहीं मान रहा, नुन्ने या नहीं मान रही, मैं कौन सा कुएं में डूबूं? चलो, देखी जागी। इसने तो बदला लेण दे पिंकी आपके भाई का।